हम बोल देती तो ओकरा में हमरा में कोनो अंतर न रह जाइत बेटी। लेकिन सपना देखल बंद कर दे, कहे कि जब सपना टूटी ना बड़ा तकलीफ दे तोरा। अरे फूफा जी, पालकी। अरे छोटन, आशीर्वाद दे दे बेचारी के। देख देख सर से कमर तक कैसे झुक गई बिया। ढोंगी के ढकोसला पे आशीर्वाद ना काली दिहल जाला। गलती से भी गरिया मत दे, वरना ऐसा पाव पुजाई हुई कि भूत पिशाच से ना भतीजी का चेहरा देख के डर लगी। ना बाबू, जब बड़ बुजुर्गन संस्कार छोड़ देले तो उनकर गिनती जिंदा रह के भी मुर्दा में होला। फूफा जी खातिर बैठेला कुर्सी ले आवा। हम यहाँ बैठ के तोहार घर के इज्जत बढ़ावे नहीं की आई। वैसे खड़ा रहला से भी ई घर के शान में कोनो फर्क न पड़ी। आवे के कारण बताई। काहे से कि चेहरा पे तो 12 बजल बा। तहरा वजह से हमर चेहरा के ही हाल भइल बा। लेकिन एक बात याद रख, जौना आग तेरा घर से निकल के हमार चौखट जलावे की कोशिश करता, कहीं उहे आग से तहार घर जर के चिता न बन जाए। ना बाबू, जब भी फैसला क के आयल बानी तो इनकर स्वागत बा। हमरा घर से निकलल आग अपने के चौखट के ना पगड़ी के निशाना सदले बा। इज्जत बचावे के बाद तो भतीजी के बेटी के दर्जा दी। सुंदर दुल्हा के ससुर कहाए। जब जीत पे आगे बढ़ी तो अपन जीत के दुआ भगवान से बनाओ, न तो अपन तेवर के लाश छुटावे खातिर अपन हाथ पांव के मजबूत रख। फूफा जी, फूफा जी, फूफा जी, हमरा मजबूती के बजाय अपना के देखिए। काहे से कि हमार तेवर के हौसला बुलंद बा। बेटी के डोली सजा के रखें, काहे कि बिना दहेज के दूल्हा वो आज की तारीख में तनिका मुश्किल बा, है ना फूफा जी? वक्त बताई बेटा।